नाज़रीन, नारो में पाकिस्तान रेंजर सिंध टे विंग पारां हिक रोज़ा मुफ़्त मेडिकल कैंप लगाई वई, जंहिंमें माहिर डॉक्टरनि मरीज़नि जी चकास करे खेनि मुफ़्त दवाऊं ॾिनियूं वयूं। उन हवाले सां ॾिसो था होबली गोपांग जी रिपोर्ट। मुल्क में पाकिस्तान रेंजर सिंध टे विंग पारां हिक रोज़ा मुफ़्त मेडिकल कैंप लगाई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ मर्ज़नि में मुब्तला मरीज़नि पंहिंजी चकास कराई, जॾहिं त मेडिकल कैंप में सखर खां मशहूर डॉक्टर कैंप में शिरकत करे मरीज़नि जो मुआइनो कयो। मेडिकल कैंप में मुख़्तलिफ़ मर्ज़नि चमड़ी जी बीमारी, दिमाग़ जी बीमारी, ॿारनि जी बीमारी, दिल, शुगर, ब्लड प्रेशर समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि जे डॉक्टरनि माण्हुनि जो इलाज कयो ऐं दवाऊं पिणु मुफ़्त में ॾिनियूं वयूं। उन मौक़े ते मेडिकल कैंप में आयल मशहूर डॉक्टरनि जो चवणु हो त हिन रेगिस्तानी इलाइक़े में अहिड़ा मुफ़्त मेडिकल कैंप लॻाइण घुरिजनि त जीअं हितां जा ग़रीब ऐं बेपहुच माण्हू पंहिंजो इलाज आसानी सां कराए सघनि। रेंजर वारनि जी महिरबानी आहे जो अहिड़ियूं कैंपूं वरी बि लॻंदियूं रहनि त असांजे लाइ सकून आहे, भलाई आहे ऐं मुफ़्त दवाऊं, मुफ़्त चेकअप कया था वञनि। असां ॾाढा इन में ख़ुशि आहियूं। मेडिकल कैंप आहे असांजे हिन ॿाहिराड़ी जे इलाइक़े डिज़र्ट में तमामु अहम तरीन आहे। जीअं त ग़रीब आवाम आहे, अनपढ़ियल मरीज़ उन्हनि खे ख़बर नथी पए, हिते असांजे रेंजर वारनि ही कैंप लॻाए हिकु वॾे दर्जे जो कमु कयो आहे ऐं असां चाहियूं था त अहिड़ी भलाई जा कम आईंदा बि कंदा रहंदा। डॉक्टर जेके भला आया आहिनि, असांखे ॾाढो रिलीफ मिलियो आहे, डॉक्टरनि भलो कयो आहे, समझे रेंजर्स भी भलो कयो आहे, कैंप हणाए असांखे वॾो सुख आहे। यहाँ सखर से हमारी डॉक्टर आई हैं, डॉक्टर ताहिरा, और मैं यहाँ पे पेशेंट का अल्ट्रासाउंड कर रही हूँ। तकरीबन हम यहाँ पे 40 से 50 मरीज देख चुके हैं और ये जो कैंप है ये बिल्कुल फ्री लगाई गई है। इस रिमोट एरिया में ऐसा कैंप लगना ये बहुत बड़ी खिदमत खल्क है। यहाँ न ॿार जी ग्रोथ सही न हुजण, इन खां अलावा ज़नानी बीमारियूं, यूट्रस में इन्फेक्शन, बच्चेदानी जो ॿाहिरि अचणु, मुख़्तलिफ़ क़िस्म जा मरीज़ अचनि था जिनखे मुफ़्त में चकास भी थिए थी, अल्ट्रासाउंड भी थिए थो ऐं असां उनखे जेका इलाज भी ॾियूं था। इन में मुख़्तलिफ़ बीमारियुनि जा जेके डॉक्टर ॿाहिरों आयल आहिनि, सखर मों, खैरपुर मों ऐं गंबड़ मों कुझु डॉक्टर आयल आहिनि काफ़ी, ऐं उन्हनि जेके आहिनि से पंहिंजे हिसाब सां काफ़ी पेशेंट्स ॾिठा आहिनि। इन में कुझु अहिड़ा टिपिकल केसिस बि आहिनि, डॉक्टर स्किन वारे ख़ासि करे डॉक्टर अशोक जेको आहे काफ़ी अहिड़ा टिपिकल केसिस ॾिठा आहिनि स्किन में जेके मतिलबु डायग्नोज़ ई न थी सघिया। मतिलबु उन्हनि जे अचण जो कंहिं स्पेशलिस्ट डॉक्टर जे अचण जो हिते हिकिड़ो वॾो बेनिफिट आहे त जेके ग़रीब माण्हू आहिनि उहे पुॼी नथा सघनि इलाज जे लाइ शहरनि में। तव्हां हिन कैंप में आयल मरीज़नि ऐं डॉक्टरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उनजो चवणु हो त अहिड़नि इलाइक़नि में मुफ़्त कैंप लॻण हिकु वॾी गनीमत आहे, जंहिं मां मरीज़ वॾो लाभ हासिल करे सघनि था। कैमरामैन वली खान बाबर सां गॾु होबली